अरे विचार कैसन बा हो, विचार कैसन बा हो, विचार कैसन बा। अरे अब के लोगवन के यार हो, विचार कैसन बा। अब के लोगवन के यार हो, विचार कैसन बा। आप सबके प्रियदर्शी म्यूजिक की तरफ से नमस्कार। यदि हमार चैनल प्रियदर्शी म्यूजिक सब्सक्राइब ना कैले होई तो सब्सक्राइब जरूर कर ली। आप सबके सेवा में एगो लोकगीत प्रस्तुत बा। कैसे? विचार कैसन बा हो, विचार कैसन बा हो, विचार कैसन बा। अब के लोगवन के यार हो, विचार कैसन बा। अब के लोगवन के यार हो, विचार कैसन बा। अरे बाप चलावे हर बेटा करेला फुटानी। हे बाप चलावे हर बेटा करेला बाप चलावे हर बेटा करेला फुटानी। और आगे खटिया बैठल पतोहिया मांगे सासू जी से पानी। अरे खटिया बैठल पतोहिया मांगे सासू जी से पानी। खटिया बैठल पतोहिया मांगे सासू जी से पानी। सुते खटिया बिछाए हो, विचार कैसन बा। अब के लोगवन के यार हो, विचार कैसन बा। आजू कालू के मौगी सूते टंगरी पसारी। आजू कालू के मौगी सूते टंगरी पसारी। और का करेली? अरे झोटा बाबू झारे ऐसन, झोटा बाबू झारे ऐसन बीचे मांग फरानी। बाबू झारे ऐसे बीचे मांग फरानी। जैसे दियर के दारार हो, विचार कैसन बा। अब के लोगवन के यार हो, विचार कैसन बा। लास्ट में घर बर्तनवा सासु करेली नगदी खींचे साड़ी। अरे घर बर्तनवा सासु करेली नगदी खींचे साड़ी। आज कालू के मर्दा सबे भइल बाया नाड़ी। अरे आजू कालू के मर्दा सबे, आजू कालू के मर्दा सबे भइल बाया नारी। कैसे? अरे माई के प्रेमा बा विसार हो, विचार कैसन बा। अब के लोगवन के यार हो, विचार कैसन बा। विचार कैसन बा हो।
विचार कैसन बा हो विचार कैसन बा हो विचार कैसन बा विचार कैसन बा हो विचार कैसन बा हो विचार कैसन बा अब के लोगवन के यार हो